बुलाओ, बुलाओ, वो जो बहुत दादागिरी करता है। Na ka jingïoh jingtip ba ki kynthei bar jylla kiba sah ha Lumshnong, East Jaintia Hills District, ha lynti sha Bri Chyrnot, ki leh donbor bad beh ïa kawei ka longkmie kaba die kwai dong sikret ha katei ka bynta, ka la pynbitar lep ïa ka Kong Devipriya Tongper, ka MDC ka Voice of the People Party ha Narpuh Constituency, ha ka 11 tarik u Ïaïong 2025. Shuwa kane la saphriang kawei ka video kaba pyni ba ki thei bar jylla ki beh ïa katei ka longkmie bad kumjuh ïa ki kali kiba ïeng ha katei ka jaka kaba ki kam ba la ai da uwei u Khasi. Ka la don ruh ka jingïania hapdeng katei ka longkmie bad uwei u samla pyrshah ïa kitei ki bar jylla kiba la kren ba heh nalor ba kam ba ki dei ki nong India. Ha ka jinghiar ka Kong Devipriya ha katei ka jaka la ïadon lang ki dkhot ka KSU Narpuh Circle, ha kaba ka Kong Devipriya ka la byrthen ïa kitei ki thei bar jylla ba kim dei ban kren ba heh. Ka la ong balei ki thei bar jylla ki khuslai lada ym don ba die sha bam ja ha dukan jong ki, bad balei ban khang ïa kiwei ban die jingdie. Ka la ong ba ka dukan jong ki thei bar jylla kaba jakhlia bha bad mano ban die sha na ki, bad ha kajuh ka por ka la pan ïa ka trading license na kitei ki bar jylla bad kim don satia. Ka Kong Devipriya Tongper ka la phah jingpyntip sha u Rangbah Shnong ka Lumshnong bad ïa mynta la khang ïa kane ka dukan. Te um te ka chu em dukan dem te linu la bi phi ko khlo. जमीन का मालिक को फोन करेगा, रुको। Ïa ham la re phone phone. In phone na, in phone na. हमका फोटो उठाए ना, जमीन मालिक को फोन करेगा अभी। हम भी लोग चुप। क्या चुप? क्या चुप? In klam in ring video ke. कौन मालिक है ऐसा? चुप बोलता है। आप लोग बीड़ी सिगरेट बिक्री करेगा, हम लोग क्या बिक्री करेगा? हम लोग का पेट है ना, खाली आप लोग का पेट है ना क्या? हम भी जमीन का मालिक का फोन करेगा अभी। क्या सोचता है? Katai ka ngor point. Ha? Ring ka. तो बिक्री करो ना, कौन बोला बिक्री मत करो, लेकिन ड्राइवर जहाँ चाहिए वहाँ चल खाता है ना। अगर वो तुम्हारा दुकान में मन नहीं है चाय पीने के लिए तो क्यों गुस्सा इसलिए के लिए? बुलाओ, बुलाओ, वो जो बहुत दादागिरी करता है। अच्छा, एक काम करो, आज रात में तुमको कुछ होगा, हम लोग रिस्पॉन्सिबल नहीं। नहीं, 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 बुलाओ उसको, ट्रेडिंग लाइसेंस दिखाओ। आप दिन भर बिक्री करो। तुम जवाई में है ना, बोला है? कहाँ है गाँव बस्ती, किधर? किधर गाँव बस्ती? मैंने सब कुछ वीडियो में देख चुका। सिर्फ माफ नहीं है, सिर्फ माफ नहीं है। एक हफ्ता के अंदर ट्रेडिंग लाइसेंस होना चाहिए, वरना दुकान बंद हो जाएगा। हम लोग को नहीं दिया ना, तो हम लोग कैसे मालूम कहाँ बनेगा, कहाँ नहीं? हम लोग बोला, हम लोग नहीं दिया। नहीं दिया मतलब तुम यहाँ बिजनेस नहीं कर सका। कहाँ बनता वो भी तो मालूम नहीं। दुकान पर नहीं मालूम है, तो किसी मालूम नहीं। नहीं मालूम, हम लोग आज तक कोई पूछा भी नहीं, बोला भी नहीं। मालूम तो घर जाओ। नहीं मालूम तो घर जाओ। हम लोग बोलेगा हेडमैन को। क्या हेडमैन बनाएगा? तुम बनाना पड़ेगा। अच्छा, ठीक है। ऐसा बात करता है, ऐसा ये सारा सड़क तुम्हारा है। शर्म, शर्म नहीं है। इतना दादागिरी दिखाता है। तो फिर ये पब्लिक का सड़क है ना, इतना दादागिरी दिखाता है। हेडमैन कहाँ है तुमको, तुम्हारा? हम लोग का भी तो दुकान खुला है ना। दुकान खुला है, लेकिन किसने बोला चाय दे दो? ये ड्राइवर है ना, ये ड्राइवर बोला चाय दे दो। अगर वो ड्राइवर तुम्हारा दुकान से चाय पीने का मन करता है तो इधर आया, लेकिन नहीं आया क्योंकि वो को तो ये तो ड्राइवर का मन है ना, ड्राइवर का मन पसंद है। यहाँ की चाय लेगा या तुम्हारा दुकान है? तुम्हारा कहाँ अधिकारी मिला ये जो उसका लिए ऐसा बोला? लाइसेंस कहाँ है? हम लोग हेडमैन को बोला, हम लोग लाइसेंस बनाया। दुकान बंद करना पड़ेगा। बंद, बंद दुकान। दुकान बंद। लाइसेंस नहीं है, दुकान ही बंद करेगा। ले या पे यो हनी। बंद करो तुम्हारा। मेघालय में आइन कानून है, अगर बिजनेस करना चाहिए तो ट्रेडिंग लाइसेंस चाहिए। ट्रेडिंग लाइसेंस नहीं है, बिजनेस नहीं कर सकता। आप दिन भर बिक्री करो। तुम जवाई में है ना, बोला है? कहाँ है गाँव बस्ती, किधर? तो मेरा बात करता है, ऐसा ये सारा सड़क तुम्हारा है। शर्म, शर्म नहीं है। वो सड़क में चलता है। तो अगर ड्राइवर बोला चाय दे दो तो तुम्हारा उसका क्या गलती है? उस ड्राइवर का मन है ना। तुम्हारा इतना गंदा दुकान कौन चाय पिएगा? इतना गंदा तुम्हारा दुकान, कौन चाय पिएगा तुमसे? ये बिस्किट भी देखो। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u atta, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.